ए भगवान। प्रिया। हाँ माँ। यो कित ठा री है तू? ए माँ, इस संदूक में सामान है छोटा मोटा, और हर छोटी छोटी चीज खातर चक्कर काटने पड़े हैं, उड़े धर आऊँ। बेटी, यो आड़े ठीक था, चक्कर काटण की के बात है इसमें? माँ, एक बार सफाई करूँ हूँ, फिर उल्टा ठा ल्याऊंगी। इब उरै बाहर काढ के कित धरूँ? इसतै बढ़िया उड़े धर आऊँ हूँ। ठीक है बेटी, तेरा काम है, इब धर के आओगी, फिर ठा के ल्याओगी, तन्ने दिहाड़े है। बता, इब ओड़े बड़णी कांस मचावैगी, कह देगी सामान आड़े ढोण लागे। कोई नी, इसने भी समझाऊंगी, इसके समझ में कोनी आ रही बात। प्रिया। हाँ? के पेटी ठा री थी हाथ में? हाँ, उस घर में तै लेके आई हूँ। फेर यो पुराणा सामान आड़ै क्यों ठा ल्याई? नया घर है, नया सामान बढ़िया लागेगा। उड़ै धरया रहवै यो ट्रंक सा तो। इसमें थोड़ा मेरा जरूरत का सामान था, ज्यांतै ले आई। बार बार चक्कर काटने पड़े, इब नू है उरै ही रह जाऊँ मैं भी। रहण का तो मन्नै भी बेरा है, अक आड़ै रह जावै है। बाकी कई कोस तो थोड़ी आणा जाणा है, भीत के भीत लागै है अपणी। मेरे भी तो कई चक्कर कट जाएंगे। मैं तो संदूक खुला छोड़ आई देख, अर आड़ै बातां में लाग गई, फिर बात करांगे ये तो। सारी समझण लाग रही हूँ, नाज खाऊँ मैं भी, क्यूकर चलाण लाग रही है मन्नै। कोई बात ना। आजकल आप वीडियो तो सारी देखो, पर चैनल सब्सक्राइब नहीं कर रहे। नीचे यो लाल रंग का बटन है, इसने दबा दो, सब्सक्राइब हो जाएगा। और कमेंट करके बताया करो वीडियो किसी की लागी। अरे कल कैंटीन में जाऊंगा ना, फिर ले आऊंगा, चिंता मत करे। सुणै है के? हाँ। आड़ै बोलूँ हूँ। बोल। तू जनोरा ना दाणे गेरे जाइए आड़ै। हैं? घर के दाणे नै कोई और साफ कर जाएगा। घर के दाणे नै साफ कर जाएगा? अरे तू के कहणा चाहवै है? क्यों? माथे में के मिच री है के माँ बेटा की, किमे दिखदा ए कोनी? अक दिखदे दिखदे पागल बण रहे हो। मेरै सारी समझ में आण लाग रही है, जो मीठे मीठे लपोसे लाण लाग रहे हैं ना, नाज खाऊं हूँ मैं, समझ में आगी? एक बात बता मन्नै, वा मुकेश की बहू तड़के की सामान ढोण लाग रही, आड़ै तै सामान ठा के ले जा है अर नए घर में टेकै है, कौन सा मतलब है? तू हो रही है बावली, अरे वो अपने घर के सदस्य तो होंगे। तो सदस्य हैं तो किते बाहर पड़े हैं, घर तो यो भी होगा, आड़ै ना रह्या करते इतने सालां तै। अरे फिर उड़ै धर लिया तो के जुल्म हो गया? जुल्म सै, अपणे अपणे हक में रहो भाई, सुन। या कोई बात हुई? अक ना तो कोई बांटे ही तक, अक न्यू के न्यू सै, वो मकान बण रह्या है, वो भी सारयां का है, यू मकान सै, यू भी सारयां का है। उल्टी बात मत करे कर तू, तन्नै तो रहणे नै बढ़िया जगह पाण लाग रही होगी, तन्नै के दिक्कत आई? घणा ना बोलै, मैं ना बोली हूँ किमे भी। जब तन्नै भाई की जरूरत थी ना, जब यो तेरा भाई घर नै छोड़ के ना शहर में बैठ गया था जाके नै, अक बन्नो नै गेल्यां राखूंगा, बाहर की रोटी कोनी खाई जांदी, रोटी कौन पोवैगा? क्यों, आड़ै रहणा पड़े तो काम करणा पड़े दोनों लोग लुगाइयां नै। फिर तू कितनी टूट गई काम में, इसका तो ठेका दे रख्या था। अरे फिर ठेका दे रख्या था तो घर क्यां नै के काम में ना होता? देख, पां कोन टिकै था के बे एक उड़ै रै एक आड़ै, समझ में आगी? इब यो पूरा हो गया, तो आड़ै आके नै बैठ गए, हाँ भाई ले, इब किमे काम की जिम्मेवारी नहीं, अरे इब शांत रहांगे, या कोई बात हुई? तो मेरे तै एक बात बता दे, एक आदमी नै नशे की लत लाग गी, तो सारे नशा करेंगे के? कोई तो सुधारण आला भी चाहिए, कोई तो अच्छा ही बण के दिखा दो। अक सारे एक से बणोगे? मैं कोन चाहती, मैं न्यू कहूँ, यो एक, मेरी तो सुण लिया करे। अरे आऊँ हूँ, 2 मिनट रुक जा बस। 2 मिनट रुक जा मेरी, अरे। तू पागल हो गया, मैं भोंकण लाग रही, सुणता कोनी, अरे। तो डट जा। डट जा। रपिये रपिये करे जा, एक गीजर कोन लगवाया जांदा ठंडे पाणी में। सुणै है के? इस पैंट में मेरे 500 रुपये धरे थे, लिए हैं के तन्नै? मैं क्यों रपिये ल्यूंगी? अर जे ल्यूं तो पूछ के ल्यूं। तो दारू तो पींदा कोन मैं, जो किते बाहर गेर आऊंगा। फिर मैं पीऊँ हूँ दारू, जो काढे होंगे मन्नै। अरे या तो वाए है ना, ले आई तू या? ले आई, उधार करके आई हूँ, अपणे गाम जाऊंगी, ल्याऊंगी रपिये जब दे दूंगी। झूठ ना बोलै, बता दे, मेरै भड़क हो रही है। झूठ ना बोलै मतलब? मन्नै काढे रपिये? तो रपिये कड़ै गेर आया फिर मैं? कमाल की बात होगी, चोर दिखूं के थमनै मैं? अरे चोरी की बात कोन कहंदा मैं। तो? मैं या उधार में ले आई हूँ, ले दे दे रपिये, इब दे आऊंगी मैं तो। मैं कड़ै तै रपिये दे दूँ बता, मेरे पहले ही पीसे खुरे हैं। फिर जैकेट कान तो न्यूए देखै है, ज्यूकर उन्ने 500 की ल्याई हो, अर बाहर गेरण नै तो बहुत रपिये आगे, मैं मांग लूँ जब ना रहे तेरे धोरै। अरे मैं तेरा नाम कोन लगांदा, मैं तो न्यू पूछूं, तन्नै देखे हो तो बता दे, चाहिए थे मन्नै। मन्नै ना देखे, अर पहले गेरे रपिये तो कितै, धोऊं तो रपिये कोन लिकड़े पैंट में। ठीक सै, तो तेरे पै पड़े हो, तू दे देख बे। मेरे पर रुपये कित तै थे, दिए हैं कदे? प्रदीप पे पूछने पड़ेंगे। एक और घूंट चा ल्याओ के? म्हारे जाओ। अरे रुक के बता, घर सै के जंगल सै? ओहो, ले। तू ले आई, वो बहू कित जा री सै? वा बहू बड़णी तो रोटी सेकै थी ओड़ै परला में। अर वा छोटी सामान सा ठा के लेगी, नू बोली ओड़ै धर आऊं एक बारी, आड़ै सफाई सफूई करूंगी। कड़ै धर आऊं? परला में। उड़ै क्यां तै धरण गई वा? क्यों, घर कोनी वो? अगले के दोनों है न्यारे न्यारे कमठाणे रहे, वो अपने रहण लाग रहा है, ये अपने रहे, अपना सामान उड़ै क्या खातर धरे है? तड़के फेर इनके सींग गळ जाएंगे। बेरा कोनी, मेरे तो को समझ म्ह आ री नहीं। फिर क्या हो गया, आड़ै भी तो कट्ठे रहा करते, ओड़ै रह लेंगे। डट जा तू, घणी मत ना अगाऊ बोले। तू जाणे है सारी मैं कित बोलूँ हूँ। कोनी निभ्या करती ये बात दो जनानियां का। एक बार 500 रुपये दो ना। भाई, 500 रुपये तो भाई मेरे धोरे तो कोनी, क्यां में चाहगे? चाहिए था बाबू, भ्याणी जाके आऊँ मैं एक बार। भाई तू तो थे मेरे, बेरा कोनी किन्ने गिर गए। भाई, रोज की रोज तू भ्याणी भ्याणी माँ मारे है के तेरे, के करण जा रहा तू भ्याणी? के काम धंधा की सेटिंग तो करनी पड़ेगी भाई माँ। कोई घर ना तो आओ, कन्नू आ जाओ भाई, नौकरी देवांगे। अरे ना काम बनता तेरा, ना कोई सेटिंग होती तेरी, ना किते कोई नौकरी लागती तेरी। अब भाई रोज की रोज तू ले हर पैसे किराए भाड़े के, भाई कित तै ल्या? भाई मैं एक बात बता, मेरी गोज में खान खुद री सै पैसे की। तो बाबू कोनी के फिर? भाई मेरे धोरे कोनी मेरे यार। अरे 2-3 दिन में जाके किते जाके पेंशन मिलेगी, जब जाके किते। देखो घर का सामान आ रहा है, उसके ही पैसे देने दुकान के मेरे यार। मेरे खातर तो बाबू थारे धोरे रुपये पावे ही कोनी। भाई तेरी खातर भाई कुछ ना, भाई दे दे इसने किमे रुपये भाई, यो मेरे 500 रुपये मांगे, नू कह थे मेरे पर, पड़ गए किते। बेरा ना झूठ बोले साची, आंख बांधे रे, खा ले, खा ले मेरी ना चूट चूट के तू। डट जा बाबू, कोई बात ना, वो तेरी भाभी होगी भीतर। एटीएम धरया उड़े, ले लिए। परले कानी होगे? मन्ने नहीं बेरा परले कानी, उरली कानी। ले, चाल पड़या। इब इसने कहै की जरूरत ना है। माथे त्योड़ी गेर ली थी, मेरी गेल्या बतलावै था, जब तन्ने न्यू कह दी ना, एटीएम ले जी पैसे, जब ही की त्योड़ी खुली है, सब दे लिकड़ गया, टाइम पास करना है ना, आंदा ही ना। कोई बात ना बाबू, न्यू चाल्या करे। हे भगवान। भाई, नू नहीं चाल्या करता है, कई एक दिन ती नू चालेगा। तू भी तो सै बेटा अपना काम धंधा देख रहा, सुथरी तरियां दो टुकां तेरा गुजारा बढ़िया हो रहा है। फिर? और आज के दिन भागवान उस माणस का टाइम पास हो है धरती के तख्ते पर जिसकी गोज में पैसे सै, ना तो कुछ जात भी ना पूछता। कड़ै डाका मार ले। पक्की बेशरम सै, एक नंबर की बड़बोली, लेना देना कुछ सै नहीं, हाथ में चमन्नी नहीं, और चौधर इतनी करेगी। कौन सै इनके घर में? गेट खुला पड़या सै, गोस्यां का भर ले जाऊँ, कौन देखेगा? गाल में भी कोई कोन्या, भर ल्यूँ तावली सी। 500 रुपये लेके गया वर्मा मेरे पे। शर्म भी कोन्या आंती दोनों लोग लुगाइयां ने। के समझा लूँ बटेऊ ने, किसकी मानै है वो समझाई? हाँ, वो तो भाई भगत हो रहा सै। जोकर भाई कह दे है, ले जा तेरी भाभी पे। एटीएम की कहवै था, वो तो मेरे धोरे पड़े थे 1000-2000 रुपये। ठा के ना जब 500 का दिया ना, तो बेरा ना कितने कढ़वाए उस एटीएम में तै। आंख बंद करके विश्वास करे सै। ढोण लाग रहा सब क्यांए ना। अरे यो जो राजपाट बनवाया है ना, इसका बस चले ना तो यो भी नाम करवा दे अगले के। तू समझा लिए वर्मा, मेरी कोन्या मानता। फोन फोन पर लेक्चर दे जा, जब 1000 रुपये कह ली चाहे तो आके ना समझा ले। और ना आण का ब्योंत ना तो मेरे ते भी मत कहवे, पहले ही दुखी हो रही हूँ मैं। ठीक सै, ठाडा भरया गया, काम चल जाएगा 2-4 दिन का। ये कौन आओ सा मोटरसाइकिल आला? कुकर चलाओ थी भाई, इसने हाथ तो नुए मारे थी किमे। ओ, चाल्या तो सै। यो के हो सही बे? इसका तो सिस्टम बने। के करण लाग रही है? किमे ना वो। तो फिर बालकां का खेल है के, लाग रही न्यू न्यू करण? ना, रोटी सेकूं थी, गैस चलाना जब तो चलानी होती होगी या। तो रोटी सेक के धर राखी है प्रिया, बार बार गैस ना फूक्या करते, और ना बार बार इसने चलाया करते, लाइट तो चाले है, न्यू बेरा कितना बिल आवे है। हाथ तो चालण लाग रही लाइट। तो लाइट तो अच्छा। बटन उड़ा है इसका, लाइट तो चाले है, लाइट खावे है या। ठीक सै बेबे, लाइट खावे तो मैं तो चूल्हा पे पो ल्यूंगी। मैं नू ना कहती चूल्हे पे पो ले, पहले भी तो तड़के पोया करती रोटी और सांझ ती चाल्या करती, इब भी पो के धर राखी है, सीळी खाण में किमे आंट लागे है? पहले चूल्हा पर बनाया करते, और ये गैस की रोटी करड़ी हो जा है, कोनी खाई जा। हाँ तो ठीक है, बाल ले आग, पो ले चूल्हे पे। बता, आकड़ में ही बोल कर दिखावा फिर। माँ। लुगाइयां का जमा ए नाश जा रह्या। क्या हो गया? वो नरेश की माँ गाल काढण लाग रही थी, उनका ताजा बिटोड़े में पाडा ला दिया किसे लुगाई नै आपे नै। वो तांगला पर लेगी गोस्यां का कोई। छड़े छुड़े ला कर रखे रहो तो घेर में। हैं, छड़े छुड़े परां बगा रखे। गोसे जमा भूंडी गाल काढ ला, बोली, रांड के भाई मरियो, खसम मरियो, अगला पाछला, इसी भूंडी गाल काढण लाग रही, बता। माँ, नू गालां तै तो किसका के बिगड़ा है, पर गलत बात है, नू तो गोसे नहीं ठाणे चाहिए, बता। अब बता, आज के गोसे की भी कोई चोरी हुई? अरे पचते कोनी आजकल, पचते तो सै कोनी, बाळन नै जाड्यां में सबने चाहिए, हांगा लागे। हाँ, लेगी होगी कोई ठा के नै, ठा के लेगी है जदे तो गाल काढ, अगली का गात बळ्या। तो फिर माँ हांगा तो लागे है, डांगर राखणे और गोबर पाथणा, तड़के सांझ ठंड में जाके नै। मैं तो नू कहूँ ठाण आली का के लाग्या? पाथण आली का जोर तो लागे है बेबे, मैं भी न्यू कहूँ, ठाण आली का जमा सत्यानाश जाइयो। हाय माँ, फिर के जरूरी है लुगाई नै गोसे ठाए हो? कुत्ते नै पाड़ दिया हो बिटोड़ा, के बेरा। और रतन आला छोरा जा था मोटरसाइकिल ले और उसने देखी, बतावा है। मतलब कोई लुगाई ए थी? हाँ, लुगाई थी, फिर उसके पिछाण में कोनी आई किसकी बहू थी। नाश जा रहा है कति लुगाइयां का भी, काम करके तो राजी कोनी, ठगी का खाणा, ठगी का चाहिए सबके में। नाश के, जमा बेड़ा गरक हो रहा है देश का। ए माँ, छोड़ ना, तू क्यों टेंशन ले? मशीन में लत्ते गेर रखे हैं, मैं तो वे काढूं। काढ। हैं? और मैं तन्नै कहूँ बेटी, चोरी चारी माड़ी हो है। और के किसके माँ? भाई मरे बता, गोसे चोरी, इतनी गाल खाण लाग रही। और जब उसका बेरा पट गया, तो बेरा के बनेगी, हैं? नू किस तरह बेरा पटा है माँ, वो तो देखे ही बेरा पटा है। और गाल्यां तै नू किसे का किमे ना होंदा, वो है जबान ए खराब करनी है। जिसने ठाए उसे के लागेंगी गाल भी, अपने क्यों लागेंगी? ठीक है? के करे थी तू आड़े? रोटी खाऊंगी, रोटी गरम करूँ। खा ले, ठीक है। देखी है, मतलब, या धोती बदल ल्यूँ, ना तो बाहर लिकड़न की कोन्या मैं तो, एक तो ये पिछाण लेगा, या ये धोती आली थी। रोटी पाड़ में जाऊँ। कड़े कड़े पसार राखी है, एक या गेर राखी है। माँ, क्यों माथा मारन लाग रही है इस गंद में? कै रुक्के मार लिया, वा चाह सीळी होगी। अर एक बात बता, 6 महीने हो गए, या खराब चाकी आड़े खड़ी है, 10 बार मन्नै नू कह ली, कबाड़ी के दे दो इन्हें, के काम आ रही है या आड़े? ए बेबे, चाकी खराब कोन्या, इसकी मोटर खराब है। और उरे मेह में पड़ी रहेगी तो जरे तो गी ए, लोह की है। आज एक काम करूंगी, तेरा देवर आ जा है, इसकी मोटर ठीक करवा के और इस घर में टिकवा दूंगी। उड़े टिकवा दूंगी? उड़े टिकवाण का कौन सा मतलब है? ये पुराना कबाड़ा काढ काढ के नै और उस नए घर में धरण लाग रहे हैं। अपने बाप के घर ते ल्या रही हूँ, पुराना कबाड़ा किस तरह कह देगी? बाप के घर ते ल्या रही है ना, तो इसने अपने घर रख, उस घर में टेकने की कोई जरूरत कोनी है, समझ में आगी? तो वो घर किसका है, इसा बता, ये कौन सी बात होगी? समझा ले माँ। तेरी न के कहण लाग तो यो सामान टेकण का के, चून तपे सै बाहर आली चाकियां पे, ई चाकी ने उड़े टेकण की क्या है? मैं कहूँ, हैं? नौकरी पक्की होगी तेरा छोरा की। हैं? और के? देख। इब देखिए भाई माँ, पीसा का do लगा देंगे उरे, बढ़िया काम हो जाएगा। उए रोना पड़्या रहे सारयां का, काम कोनी करदा, काम कोनी करदा। और के? हैं? और किम्मे काम कोनी भाई माँ, एंट्री करनी है। काम भी ना पीसे। कितनी के तनख्वाह है? तनख्वाह तो इबे थोड़ी है, स्टार्टिंग में 22,000 रुपये देने की। तो 22,000 रुपये में ढूंढ भर देगा, लाग रहे होंगे पीसे पीसे। हैं? घर का गुजारा मुश्किल तो हो है, करेगा ना जब। भी के। तो इब इसा करना भी के है, मकान बनेगे। और? पर घर का काम चले जा, बढ़िया है। कड़े बन गया मकान? और? हैं? बनवा दे भाभी आप। और के, इस तरह भी फालतू। ले मैं किमे मीठा बना लूं। आ जा तू भी। सही के, के रोसा हो रहा है? कौन सा मकान बन गया? ए, यो बन गया और कौन सा बन गया? तो बनया तो बनाया है, यो नुए बन गया के? तो की बनाया है, बनया है के? आज तो जमा खुशी ही खुशी हो रही है, वो नौकरी लाग गया, रुपया आन लाग रहे। खुशी की बात कोनी है। हाँ। वो प्लाट कोनी लिया के, उसकी रजिस्ट्री करवानी है, उन्हें ज्यादा पैसे की जरूरत थी, तो मैं 30 एक हजार रुपये तो कढ़ा लिया वहाँ, बाकी 3 दिन पाछे सारे दे देंगे। ये ब्याने के तो आपने ल्याकन दे दिए, पूरी पूंजी कौन देवेगा और नाम किसका होगा वो प्लाट? तन्ने के मतलब है, इस घर में घणे चौधरी हैं, तू कोनी चौधरी ना बने, माँ बाबू बैठे ही बे। इससे की इसने चिंता हो रही है, सारे काम में एडवांस बोलना। अरे भाई, के बात होगी? अरे माँ बाबू बैठे हैं, अरे तो सब के उनका नाम लिखा होगा के? भाई प्रदीप, म्हारे सिर के ऊपर बोझ कत्ती मत गेरे, हमने कोन्या चाहना है, क्या है कि अपनी कमाई थारे धोरे राखो और अपने नाम करा बेटा, अपनी बीरबानी के नाम करा। बाबू, तमने म्हारे तक इसे संस्कार कोन दे रखे कि तम तो मुंह कानी देखे जाओ और हम अपने आप चौधरी बने रहां। जो किमे भी नाम बाहर की चीज ले आवांगे ना, वो थारे नाम होगी, हम म्हारे नाम कोन करावां। बेटा, किसी बात कर रहा है? आज तू म्हारे नाम करावा है, तड़के मैं पां पसार जाऊंगा, फिर तू अपने नाम। जाया बाबू। बेटा। मैं कहूँ, म्हारी उम्र भी तेरे लागे, अरे इब तो बाबू तेरा छोटा छोरा भी नौकरी लाग गया। हाँ। हाँ, गई थी। नौकरी लागी बेटे की? और? अच्छा। फिर तो बढ़िया बात है। अच्छा भाई, तनख्वाह बता, कै एक दे देंगे? सबका तनख्वाह ये बढ़ रही है बाबू, बढ़िया काम चल जाए, 20-22 हजार रुपये देंगे। अरे फिर इसका मतलब प्राइवेट है? तो बाबू, प्राइवेट के छोटी कोई बात ना बेटा, न्यू कहा करे, अगर जवान बालक का टाइम सब तै बड़ा धन, सब तै बड़ी पूंजी होया रे उसकी। जवान बालक का ना टाइम खराब नहीं होना चाहिए। अरे 20-22 हजार बतेरे हैं प्राइवेट से, गेल गेल लाग्या रही बात रुपया तो कोनी होंदी, बात वो जगह पाण तै। भाई ने जगह पाएगी तो तनख्वाह ही बनेगी। बस यही बात मैं कहूँ मेरा बेटा, देख तेरी गाड़ी ठीक लाइन पे चल रही है, छोरे की गाड़ी लाइन पे आगी, से स्पीड भी पकड़ जाएगा। तो बाबू, तेरा भी हुलिया थोड़ा ठीक कर ले, धोले कुर्ते पजामे मंगवा दे हाँ तेरे। ये लाठी लुठिया ने गेर दे बाबू। अच्छा, ठीक से मेरा बेटा। अरे तम भाई बसे घसे जाओ भाई, मेरे तो हाथ पा न्यू चालते रहेंगे। देख ले भागवान, राम जी ने सुन ते ली। दोनों कामयाब हो गए, आप निहाल हो गए। मैं छोरे का मुंह माथा देखा करता ना, मैं के चेहरे ना पढ़या करता। हाँ। यो बता कुछ नहीं पाया करता, भीतरला इसका रोया करता। क्यों? इसमें ऐब ना कोई ऐब करके टाइम पास कर ले। इसके भीतर गैर चलन ना किसी की गेला ही उलझ जा, गलत यार दोस्तां की गेला बैठता ना उनकी गेला ताश खेल के टाइम पास कर ले। इन्हें खाट खाण ना आया करती। सारा बेरा मने, अर माँ बाप तो फालतू कोई जान सके बालकां के बारे में। ठीक से, तू एक काम कर फिर, हाँ। काम धाम तुम निपटा लो, छोरे ने कितनी अच्छी बात बताई, मैं थोड़ी है ना मिठाई लिया हूँ, हैं? लिया। रसगुल्ले खाएगी, गुलाब जामुन है? किमे लिया। किमे लिया, चटोरी किमे धर दो, तेरी जीभ पै अंगार धर दो। हे राम, अरे ठाडी ठोक दी इसने अपने लत्ते की, अपने खसम के लत्ते की। इसका मतलब मेरी माँ ठीक कह गई थी, धीरे धीरे या तो सबके में कब्जा कर जाएगी। किमे ना किमे राह बांधना पड़ेगा, ना तो मेरा ही घर मेरे हाथां तै लिकड़ जाएगा। इसे तो इसने बिघन मचाई दिए बार बार फोन। अरे आऊं, रुक जा यार, डट जे। ये लुगाई ने मेरी जमा नहीं माननी। अरे खाली हाथ है कि? तो कित लाऊं रुपये? पाए तो कोनी उस अलमारी में। और तेरी माँ का लोग ले गया उसने। तेरे ती दिए थे ना? तो दिए थे तो अलमारी में धरे थे। मेरी माँ के लोग ती जाण की के जरूरत से, लाग रहा आडे टेढ़ा बोलण। तू देख, तड़के तड़के मेरा माथा खराब मत करे। अगले बाट देखण लाग रहे हैं, तहसील में जाना है। माथा मेरा खराब होने लग रहा है, आपका क्या में खराब हो गया? रुपये मन्ने याद है, मन्ने अलमारी के ड्रॉर में धरे थे। अरे वे पक्का ना, पक्का उसने प्रिया ने ठाए हैं। हाँ, बढ़िया काम हो गया। खुद की धरी चीज ना पाओ, दूसरा का ना ऊपर थोप दो। अरे धरी चीज कोना थी, खसम रुपये थे 30,000। किसका नाम लेने लग रही है? तेरा। क्यों? क्यों के? तेरा सामान नहीं धरया उसका मैं? तो सामान धरया है, इसका मतलब मन्ने रुपये काढ़े हैं। हाँ, तो अलमारी की चाबी का तन्ने बेरा कड़े धरी रह है, तन्ने अपना सामान काढ़ना था, उसका मैं रुपये धरे थे, इस बात का तन्ने बेरा था और किसे ने भी कोन बेरा था। मन्ने तो ना बेरा था इस बात का, अलमारी में रुपये धरे हैं, मैंने तो देखे भी कोन यार। टाला टटोली करती हांडे जा तू सारे कह, क्यों? कित के धरया है? हैं? अरे ओ पागल लुगाई, क्या खातर झगड़ा करण लाग रही है तू? हट के देख आ उन्हें। मैंने देख लिया, मैंने एक एक लत्ता इसका, अलमारी भी खाली कर ली, सारा सामान नीचे खिंडा रखा। दिया होंगे अपना काम। यो मजाक का टाइम कोनी है, तम फेर लड़ाई गोलाई कर लियो थारी। भाई तमन रुपये ले रखे हो तो तम दे दो। जेठ जी, कमाल की बात करो थम तो, या तो पागल हो रही है, नू ना देखे के बोल रही हूँ के ना। और मन्ने क्या रुपये चाहिए थे, जरूरत हो तो मैं मांगे लूँ। तो हमें एक बात तो मन्ने, यही बड्डी होगी, या कहने लग रही तो किमे न किमे सच्चाई होगी उसमें। रुपये तो अलमारी में धरे थे, इस बात में तो कोई झूठ है कोनी। तो जेठ जी, घर ते बाहर तो मैं गई कोन्या। तो घर ते बाहर का कोई आया भी कोन्या। तो मैं कित ले जाऊंगी रुपया ना, खा तो ना गई मैं। तो मैं रात रात में अपने पीहर धर आई के उनने? फिर मैं कित लेगी? नीचे ढूंढ लो जाओ। अच्छा, मैं सीबीआई में लाग रहे हैं, जांच करते हांडांगे। ले रखे हो, दे दे तो नहीं। तो भी बाहर के है। हाँ, बिना जांच करे नाम लगा दे है। ट्रंक ले लिया के धर रखे हैं, उनका मैं रखा ताला जड़ के ने। खोल ले उन ताले ने बेबे। हाँ, खोल ले उन ताले ने। क्यों धरे इतने लिया के ने? क्यों धरे इतने लत्ते लिया के ने अलमारी में? क्यों धरे मतलब? हाँ, क्यों धरे फेर? अपने रखे अपने ढूंढ में। दिए। हाँ, घर था म्हारा, म्हारे क्या में था? अरे। हम कहीं कब्जा करण नोरी। क्या तो रोला करियो, के बात होगी है रीना? 30,000 रुपये धरे थे अलमारी में, अरे इस बन्नो ना उड़ै जचा रखे अपने लत्ते। हैं, अरे इन्नू का मन्ने कोन लिए वे रुपये। माँ, मैं क्यों लूंगी तो रुपये, नू बता मेरे ते। मन्ने इसे बात का डर था, मैं जदे कहा करदी, बेबे, आप आपके ठिकाने सर रहा करो, हैं? माँ, हमने तो म्हारा ठिकाना ही समझ रखा था यो। हमने नू ना बेरा इतना पेटा पाप है इनका। पीसे ठा रखे तेरी मन्नो ना, देवा दे चुप चाला। ठीक से, तेरा भाई ने जाना तहसील में। किसने ले लिए पीसे? इने लिए हैं। भाभी, झूठे इल्जाम ना लगावे। म्हारे रुपये मतलब मन्ने ही धर लिए फेर, हैं? क्या तो रोला मचाण लाग रहे हो भाई? और के करेगी पीसे का या? इसे घर की मेंबर है अभी। करेगी क्यां तै कोनी? भूखे नांगे घर की सै, कदे मोटी रकम तो देखी कोन्या। मुंह बंद कर ले। अभी मैं इनको बकवास बंद कर ले। दीदे फूल गए होंगे 30,000 रुपये देख कर इसके। टिका ले भाई इन्हें। ना, नू बता, जिद ये दोनों बात करण रही, तू बीच में क्यां तै बोलै भाई? तो बोलना देख ले ना, मुंह क्यों, तेरा भाई बोल रहा है फिर? मुंह आई का? गलत बोलूं हूँ? रफील ले रखे। देखण लाग रहा था मैं, एकले चढ़ रहे थे हम सारे के। गलत बोलूं के? म्हारे ढूंढ में अपना सामान धर रहे तम, ठा के ना अपने सामान नै और अपने घर कानी हो ल्यो। सीधी सी बात या है। एक काम कर, ठा ले अपना। हाँ, ठावा ले। हाँ, तो ठा लेंगे, ये थी इनकी इच्छा। शायद भरा है इस बन्नो की। अपना बोरिया बिस्तर बांध ले तौला। फिर नुए कह देते आराम तै, इस घर तै लिकड़ जाओ, ये झूठे इल्जाम लगाण की भी के जरूरत थी? झूठे इल्जाम कोना, इल्जाम तो साचे लागे हैं, ठीक सै। लागे हैं। पर कदे ना कदे सच्चाई सामी भी आ जाएगी। आ जाएगी, ठीक सै। घर के घर में चोरी। तन्ने देखी ये चोरी कर दी। कड़े गए फेर, कड़े गए रुपये? इन्हें चुप करवा ले, दे ले। फिर इस घर में तो मैं भी आऊं जाऊं, रीना। माँ, तू अलमारी में के करणा माथा मारेगी, अगली का सामान धरया उस अलमारी में। हाँ, तो काढ लिए सारे रुपये। तो कौन काढेगा? म्हारे रुपये हम काढ लेंगे। बकवास लगे करने। हट जा एक बारी, जो होना था वो तो लिया ही। ओ भाई, जा, कर ले डम डम अन्य राय का सर। मैं तो रह गया खड़ा खड़ा, मेरी तो बेइज्जती होगी, थारा के बिगड़ गया? तू ये लाग रही थी, भाई है, बड्डा भाई है, इसकी बात मान्या कर। नोच कर खा ले बड्डा भाई नै फेर, बड्डा भाई सै, थारे मुंह बनती सै बड्डा भाई। ए, मैं के करा रही हूँ? मैं तो दोनों ने एक सार राखूं हूँ। जब तेरी कानी बोल पड़ूं, तो वा कह दे उस कानी बोलै, जब उस कानी बोल पड़ूं, तो तू कह दे उस कानी बोलै है। मेरी तो जान मरण में आ री बेबे। इब के हाथ पै हाथ धरे बैठा है, पर तेरा क्यों किमे फर्क पड़ेगा? इल्जाम तो मेरे पर लग गया है। भाई, भाई, यो ऐसा क्या हो तेरा भाई? इनकी हाजरी में खड़ी रही है, ये कदे किमे कह दे ना, वो काम तू करेगी, चाहे आधी रात नै कह दियो। अर मन्नै तो करया भी, आगे पाछे घूमती रहा करती, कदे चाह, कदे किमे, पर यो सलूक मिल्या। मन्नै ना बेरा था, ये इसी करेंगे। अर कोई बात ना हो जाया करे, छोटी मोटी बात घरां में, के नू सामान ठुआ दे, घर तै काढ दे के? बोलता कोन्या इब, बोल इब, बोलता क्यां तै कोन्या? ऊपर तै चोरी का इल्जाम और लगावै है। चोर दिखूं के तन्नै मैं? सूं मैं चोर? या बात तो ना कही, तेरे ही भाई भाई हो रही थी। अरे भाई भाई हो रही थी मेरे, ठीक हो रही थी। मैंने सोचा करता भाई है, बड्डा भाई है, समझा है मैंने, पर नू ना बेरा था, यो भी भीतर का काला लिकड़ेगा। कोई बात ना, इब इतना तो पायां पै खड़ा हो रहा हूँ मैं, नौकरी लाग रही है मेरी, देखिए तू। हाँ, नौकरी ना बड़े तू लाख 1.5 लाख कमाओ महीने के। अरे किमे बात कोनी, गेला गेला सरकारी की भी तैयारी करूंगा और कामयाब होके दिखाऊंगा तने। जिस तरह आज बोल मारण लग रहे ना अपना ऊपर। मन्नै तो इसा ही मकान बनाना है, इस तै बाद बल्कि, जद मेरे कालजे नै शांति मिलेगी। हाँ तो कोई बात कोनी, फिर बना के दिखावांगे इन्हें। बोलण बोलण तै किमे ना होवे। सच्ची बता दे, बना देगा ना इसा ही मकान? अरे, इस तै घणा बढ़िया बनावांगे, शांति राख ले, दिमाग खराब ना करे। आऊँ एक बार मैं एक आधे फार्म फुर्म भरवा के आऊँ हूँ। ठीक सै। बाकी बहुत स्याणी बनी, घर तै काढ के इब नू सोचा है, बस इब मेरा कोई नुकसान ए ना होगा। उसनै नू ना बेरा, उससे तिजोरी की मैंने डुप्लीकेट चाबी बनवा राखी है। अर इब आगे आगे जो भी धरेगी, वो होए गायब। बस चोरी भी हो जाएगी और नाम भी ना होगा। क्यों, नाम कित तै आणा था? चाबी अगली के हाथ में, मेरे धोरै थोड़ी है, किस पर नाम लगाओगी? देख, के झूठा नाम लगाया है चोरी का। के बात माँ, उड़ै तो ना बोल रही थी तू या बात, अक झूठे इल्जाम लगाओ मेरी बहू पे। ए, कहण तो लाग रही थी। हाँ। और क्यूकर कह्या करे हैं? माँ, आराम तै कह देती मन्नै, अक इस घर तै चली जाओ। अर तन्नै ही कही थी मेरे तै तो, अक उड़ै टेक ले बेटी सामान। तेरा आगे ही टेक्या होगा मन्नै तो एक एक सामान। मन्नै कोनी बेरा था इसके भीतरले में इतना घमंड है भाई, म्हारे पीसां तै बनाया है, म्हारा है, अर ये रहण कोन देंगे। फिर के ये इल्जाम लगावे? कोई बड़ी बात कोन्या भाई, भाई न्यारे हो हैं, अर न्यारे हो ये गाम बस रहे हैं। आराम तै कह दे मेरे तै, मैं आ जाऊँ अपना सामान ठा के। फिर मैं उसनै कद सही समझू हूँ? अर उसनै बहुत गलत करया बेटी, ये चोरी का नाम लगा के। अर मन्नै तो बहुत शर्म आण लाग रही है। अर अड़ोसी पड़ोसी भी सुणन लाग रहे थे। अर इब कोई न कोई न्यू आके नी कह दे, हाँ, थारी बहू नै इसनै चोरी करी थी। अरे बेटी, तन्नै ना इब किसी आगे कोई जिक्रा करण की जरूरत कोनी, इस बात नै आड़े दबा दे। कदे तेरी माँ आगे बताण लाग जे और आगे बताण लाग जे। उनका आगे बताऊंगी तो भी अपने घर की बेइज्जती है माँ। जद तो कहूँ तू समझ। आ जाओ ने, लुगाइयां तै भी घणा टाइम लियो तैयार होण में। एक जोटा हो गया, मैं बोलण लाग रही हूँ अपने। ये बेरा नहीं इसके काज सैं किसे हैं, ये बैठने दाऊं सर कोनी आंदे। ठीक तो सै, वा काली बुरशट पहर लेवे, और सुथरा लागे है, पहर आया नीली। रहण दे, वा कितने सुथरी लगती ने मन्नै। एक न्यू कहूँ था, तू जाया नहीं तो 2 दिन डट जा चाहे। ये मन्ने गेल लेके जाएगी, सांझ ने उल्टा आणा पड़ेगा। जो उल्टी बात करण लाग रहा है, 100 ढाल की सगाई रह रही होगी उड़ै, हैं? अर यो सगे भाई का कौन सा बालक हो रहा है, काका का छोरा का हो रहा है छोरा, हैं? तड़के ही जावांगे अर सांझ ने वो उल्टे आ लेंगे। तेरे बहाने तो सांझ ने आ लूंगी, ना तो आण भी ना देंगे। फिर ओड़ा बुझे हमू ना करिए यो, पहला बताऊं। तो कोना कर दी, मन्ने बेरा कोनी के आड़े कौन टिकड़े बात करन देगा तने, हैं? अर बेरा है बटेऊ गेल्या सुथरी लाग्या करे छोरी, पीहर में जांदी, एकली जाऊं मैं तो। मेरी भी छुट्टी मरवा दी तने आज। मुँह को मेरी माँ बटेऊ ना ल्याई। मौसा, एक बात बता, म्हारी किमे इज्जत सै के कोनी? घर की घर में चोरी के इल्जाम लागण लाग रे, म्हारे पै क्या कमी सै? घर भरया सै म्हारा। भाई, बाबू तो उस टाइम पर मौजूद ना थे। हाँ, तेरी मौसी तेरा जीजा के मुंह मुंह बोले थी वा, अक भूखे नंगे घरां की है, काढ़ लिए होंगे रुपये। कपिल, मैं न्यू कहूँ किमे बात कोन्या, आज तो जा रहे हैं बाहर, आ जाण दे एक बार। किमे बात क्यां तै कोनी मुकेश? बेटा, किमे बात इसलिए कोन्या बेटा, इब मैं जीण लाग रहा सूं, क्यों चिंता कर रहा? तम बालक सो, हो जा रहे छोटी मौसा, वाए तो कहूँ, थारे जिंदे जी के के बोलगी वा इसने? हाँ बाबू, अर फिर आज ही गए हैं बाहर, बताए पीछे उरे ही थे। ए मेरी बेटी, कोई बात ना, पहली बात ते तने गलती या करी, अक तने इस भाई ती बताई, ऊँ आ बेटा 360 पे, पर लेकिन तू उलाहना लेके भी क्यों आया? अरे हम जीण लाग रहे मेरा बेटा, मन्ने नहीं बेरा के करना सै। उलाहना ही कौन सी बात होगी मौसा, मेरी बेबे का किमे दुख होगा तो मैं आऊं ना के? अरे बाबू, बेटा, कोई हमने किमे कही कोन्या ना, जब मन्ने अपना भाई बुलाना पड़ा है ना, किसे ने शौक कोन्या अपने घर की बेइज्जती करवाण का। ए बेटी, मैं भी न्यू सोचूं सूं, बात सै या दाब दी जा, तै अच्छा सै। उसने इतना बड़ा इल्जाम लगा दिया मौसा, बोली चोरी कर दी इसने, क्या खातर कर दी चोरी? तो बेटा, किसे ने या घर तै तार दी के, उसने तो कही है, किसे और ने कही हो। बाबू, इब कितनी मेर लेगा उसकी, घर तै काढ़ तो दिए, और किस तरह काढ़ा करें? बेटा, के किसी बात करण लाग रहा है? कहण लाग रहा मौसा, इसमें गलत के सै? बेटा, कुछ गलत ना सै, सारा काम ठीक सै, तू खामखा चिंता कती मत करे। बेटी, तू कती खामखा चिंता मत करे यार, मैं जीण लाग रहा, कोई भी बात हो तू मन्ने बताया कर ने। बाबू, इस बात का बेरा है थमने? तो बेरा। थारी जबान ना पाटती तो इसने भी बोलने ते पहले तू मेरे ते कहती। तो मौसा, इब तक के बात का बेरा ना पाट्या थमने? ते बेटा, मन्ने बेरा था, पर मन्ने बेरा है क्यूकर के करना सै। हलीमी ते बात सलटाई जा रे, आग ते आग नहीं बुझा करती सै। हलीमी के होती मौसा इसमें? मेरी बेबे घर तै काढ़ दी उसने। बेटा। के बात होगी कपिल, इस घर में तो सगा सै, घर तै काढ़नी वे कौन है? बता। कहना लाग रहा जद। काढ़ तो दिए और कुकर कढ़वाओगे? आ बेटा, मैं रहण लाग रहा है। बता, मैं न्यू कह दूं किसे ने, अक मैं छोरे ने घर से बाहर काढ़ दिया, यो मौसा, जे तेरे पे कोई इल्जाम लगा दे, तने चोरी करी, फिर तू नहीं बैठेगा? बेटा, कोई बात ना, इन जनानी जनूनिया की बात नहीं होती रहा करे सै। तू मान जा बेटा, तू बालक सै, तने कोन्या बेरा इन बातां का। ये अपने आप एक हो जाएंगे ये दो दिन में इनके। काम कर, कपिल खातर चाय पानी बना दे। पी राखी चा। हाँ, जा बेटी, बना दे किमे चाय पानी। आजा बाबू। हाँ। ताऊ रामचंद्र आ रहा था, वो बोल रहा था। चल भाई, एक बार उड़े भी चल आवां। हाँ, जा बेटा, कोई बात ना। देखे भागवान। इस अलमारी में और देख लूं। वही चैन है। हाँ, घाल ले, घाल ले बेटी। रुक क्यों गई? और घाल ले। के करण लाग रही प्रिया तू ये? ना माँ, मैं तो देखूं थी बस। बेटी, मन्ने सारा बेरा पट गया, तू झूठ ना बोले। पहली भी तन्ने झूठ बोली थी, अर इब भी तू झूठ बोलण लाग रही है, अर मन्ने तेरा साथ दिया। ना माँ, मन्ने किमे ना करया। बेटी, ये चोरी जारी घर में करनी आच्छी बात कोनी होंदी, हैं? मैं तन्ने ठीक कहूँ, या आदत छोड़ दे तेरी। अर ऊपर तो तन्ने तेरा भाई बुला रख्या, अर इब जाके उसने बताऊँ, तेरी बेबे मौके पे भी चोरी करण लाग रही है, तो तेरा के मुंह रहेगा? ना माँ, उस तै कुछ ना कहिए। माँ, मैं के करती? थारे बेटे की कोई कमाई ना थी और इनके धोरे इतने रुपये थे। मेरा जी फूके जाया करता। मैं भी न्यू सोचा करती है कि मेरे धोरे रुपये रहे, मन चाहे बरतूं, मन चाहे चीज ल्याऊं। तो बस, जै मारे मन्ने यो सब करया। अच्छा, जब उस बेटे ने मेरे ने बेरा पाटेगा, वो आपके भाई ते भी खिलाफ हो गया, और न्यू बेरा पाट्या तू ये चोर है, तो तन्ने क्यूकर राख लेगा? माँ, बेरा नहीं मेरे दिमाग के के हो गया था, मेरे बस की बातें ना रही। माँ, मैं कसम खाऊं, बस या मेरी लास्ट गलती थी। थारे बेटे तै कुछ ना बताइयो। बेटी, ये झूठी कसम खाण तै है ना, कुछ कोनी होया करे। और जो आदमी की आदत हो ना, वो वो बदल्या कोनी करे। अर मैं किसे तै किमे कोनी कहंदी। बट बट ना बाज्या करे, साली मजाक करे दिया करे। अरे इब तै कौन सी आली रह रही है बुरशट, चाले कर रहे हैं लोग। घणी स्याणी मत बणै तू, आगै नै होके ना बुरशट काढ दे, जितना कहा जा ना उतना कर लिया कर। तो भुंडा काम लोग तरा तो, तन्नै तो ले जाके पछताई मैं, ना ही ले जाऊं जब ठीक करूं मैं। घरां बड़ी हूँ, सांस कोनी लेण देंदा। फिर क्यों ले गई थी तू? और किसे नै पकड़ ले जा फिर, जी उतर रहा है तो। गाइड तो तेरे राखी करके ना, और क्यूकर ले जाऊं पकड़ के ना? तू आगा देख ले। आए करे बकवाद करण। माणस सुख शांति तै बैठा रहे, को चाह पाणी होया करे किमे। मैं इनको टैं टैं ना करे। सुणा के? देखिए रुपये। के हो गया इब? देखिए रुपये। ये कड़ै तै पागे? पड़े थे अलमारी में, लत्ते नीचे। न्यू बता, तेरै माथा में माख लग रही बैठण, जमा मिच गई तेरी। वो उस दिन तो मैंने सारे घर देख लिए थे। तेरे ना मारूंगा थप्पड़ है, उसका गेल्या खामखाई जूत बजवा दिया तमने। सही कह यार, मन्नै तो बहुत घणी सुणा दी उसतै बेफालतू में। अर इब देखिए, और न्यू कह्या करे ना, कई बार आंख्यां धरी चीज स्यामी धरी दिखे ना करे, मेरे गेल्या तो वा कहाणी बन गई। मन्नै तो किते भी तो ना दिखे ये, अर इब देखे एकदम चाणचक दे ही। इनके पां लाग गए होंगे मेरे हिसाब में, कोई सांस घुटता भीतर है, फिर बाहर ना लिकड़े। ये तेरी ये बाट देखैं थे, कोई हंसिया के तो इस लॉकर नै खोलै अर ये बाहर की सांस लेवै। तो मेरे तै क्यों सुणाण लाग रहा? जब मन्नै कह दिया, मन्नै तो तसल्ली तै ही देखे थे, जब कोनी आई ध्यान में बात चढ़ी। धर दे ना उरे, ये भी बताऊं धर दिए। ये तो धर दूंगा। मन्नै इसा ढंग दिखड़ कैमरा लुआणा पड़ेगा जी, बेरा पाटेगा तेरा भी। हाँ, वो बुशट देगी कोन दे मन्नै काढ के और ना, आ कुत्ती भी लेगा कोई, फिर वा भी पाओगी 6 महीने बाद से, फिर वा लांडी हो जाएगी मेरे। एक बात सै भाई, लुगाई नै तो ना जमा सत्यानाश कर राख्या है। इसके रुपये कोनी धरोड़ पांदी, किते किते तै लिकड़ै, के बात है? या ध्यान धरूं, लाख रुपये पावां, 90,000 रुपये के सौदा हो रहा हो? ना पाऊं तो सारे अलमारी में गए, आज मैं सारे तो ना, आज होणू तेरा दिमाग ना सेंटर में रख के ना, यो घर ना बसा ले सुथरी ढाल। हाँ, नहीं इस अलमारी का मांय रोक दूंगा और आगे लगा दूंगा मोटा ताला, तेरे तो ही भारी। दिमाग खराब कर रखा। में धरे थे, पर जब देखे जब क्यां तै ना पाए। और देखो बेचारी प्रिया तो मन्नै कितनी सुणा दी, उसकी तो कोई गलती भी कोनी थी। चोरी का खामखा इतना झूठा इल्जाम उसके ऊपर लगा दिया। गलती मांगनी चाहिए मन्नै। माँ, ये तुड़वाइए टोकणी। ए छोरा, तुड़वाइए रे, मुकेश। आए, कई देर ला आया, भीड़ हो रही थी के? और के माँ, ये एक आरओ लागी है गाम में। 2-4 दिन रुक जाओ, अपने घर में ही लगवा देंगे। लाग जाएगी। प्रिया। माँ, ले खड़ी। इब के लेणा के भाभी उरे? माँ। फेर किमे खू गया होगा, फेर किमे चोरी हो गया होगा। तू ये बात ना मान रही है। मुकेश, कुछ लेण कोनी आई मैं। प्रिया, गलती होगी मेरे पे, गलती मानण ती आई हूँ बे, माफ कर दिए मन्नै। मन्नै चोरी का झूठा इल्जाम लगाया तेरे ऊपर। जब उस दिन मैं थोड़ा गौर करके ना अलमारी में पीछे देख लूँ, तो मन्नै पा जावें। आज भी तो पा गए वे उड़ै। मेरा बहुत एहसास होया इस बात का कि मन्नै बहुत गलत सलत बोल दिया तेरे तै। माफ कर दिए प्रिया। देख लिया माँ। बेटी, ये देख कैसा इधर लेण खातर आई है। बेटी, कोई मैं न्यू कहूँ भाभी, एक बार बोलण तै पहले 10 बार सोचना चाहिए, के बोलण लाग रही है तू? तन्नै बेरा है, इनका घर ती बात जा ली। बस इब रहण दो थम। बेबे, मन्नै भी माफ कर दियो, उस दिन मैं किमे घणा ही बोल गई थी। ना, ना, कोई बात ना प्रिया, इब शामी तो मैं इतना बोलण लाग रही थी, तो तेरा इतना बोलना तो बणा ही था। अर मैं या बात तो खुद कहण आ रहा हूँ, तू तो किमे बोली है कोनी, जितना ये बोलण लाग रही थी। अरे मुकेश, वो किसे नै कही है, तड़के का जायड़ा सांझ नै घर आ जा ना, तो उसनै भूल्या ना जाणिए, हैं? अर गलती तो उस दिन तेरी भी है, तू किमे ज्यादा ही बोल गई थी। हाँ माँ, मैं उसे की तो गलती मानू हूँ, आगे तो ऐसा कुछ कोनी होवे। बड्डी बाहण समझ के माफ कर दिए बे, हैं? अर यो पाणी पुणी बाहर तै ल्याण की जरूरत कोनी, सारा अपणा ही है, वो भी तेरा अपणा घर है, यो भी अपणा ही है। तेरा जी करे ना, उड़ै रह। अर ये आरओ उरो लाग रहे ना अपणा, पाणी उड़ै तै लेके आया कर, नलके नुलके अब जाण की कोई जरूरत कोनी, ये सारे इकट्ठे मिलके नै रहवांगे। अरे भाई, भाई नै कौन समझावेगा? भाई तो कुछ बोला है कोनी, दिक्कत रहा करती तो तेरी भाभी के रहा करती, और आज के बाद भाभी के बिना रहवे। चल ठीक है भाई, पहले भी एक थे ये बीच में, ये लोगां नै तमाशा दिखाया, हैं? हाँ, या गलती थी अपने घर घरक्यां की, और आगे भी एक रवांगे। इकट्ठे रवांगे तो लोगां के मुंह भी बंद हो जाएंगे। हाँ, माँ। ठीक है बेटी। ठीक है प्रिया। हाँ। तो देख लिया थमने, एक परिवार हो है, उनने साथ मिल के रहना चाहिए हमेशा। ये छोटे मोटे जो गलती करे हैं, ये नहीं करनी चाहिए। जितना अपना धोरै है, उसमें सब्र रखो, भगवान अपना बहुत देगा। भाई, काम चलेगा ना दोस्तों, तो थारी मेहनत की कमाई तो लगेगा, ठीक है? तो अपनी मेहनत पे विश्वास रखो, मेहनत करते रहो, सारे काम सोले हो जाएंगे। और हर एक गलती का प्रायश्चित नहीं होया करे। अगर तो आप न्यू सोचो एक बार गलती कर दे, हाँ, टेम आने पर उन्हें सुधार लेंगे, सुधारण का मौका मिला या नहीं मिला, ये ज़रूरी नहीं है। तो इसी गलती करने से पहले ही तुम रुक जाओ, वो बढ़िया रहेगा। तो वीडियो किसी लागी, कमेंट करके बता दियो और चैनल ने करियो सब्सक्राइब, वीडियो ने कर दियो शेयर। हाँ, और मैं एक बात और कहूँगा भाई, गलती करनी आदमी न्यू सोचा करे कि भाई मैंने गलती कर दी, मैं थ्याऊँ कोन्या, पर बिल्ली के आँख बंद करके दूध पीने का मतलब यो नहीं उसने कोई देखता कोन्या। ऊपरला बैठा हो, सब देखे, समझ जियो, बता दिया धरती आगे मैडम बोल लगी, शेयर सब्सक्राइबर के था। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। हाँ, राम राम।